बाबूजी को के कोई ना के पता ये तैयार रही जाए के आलू कोड़े अभी तक ले ना पत्ते बना बोड़िया कौन दखल ये आ फरुसा हो गई बाटे अब कुछ ना चाहिए खा पता ये जल्दी चला कहां रहनी है बाबूजी घर में क्या करते रे हम घर में ना कभी के सामान जुटावत रही फरसा कुदारी सब आलू ना कोड़ाई हमनी के अरे तो वो है ना मंगवा के हम गइल नहीं तो गइल बा विदेश हां गइल बाटे खेत खरियाने जाए के चाहे तो गइल बा लफुआ संग घूमे बाजार में क्या कुछ करो अगर बूनी भरी जाए ना तो खेतरा में के खेते में आलू यार आज चल बोल ले चल आई को दे कनिया के कह दे के ली तो समझा दियो कर घर दुआरे के उबाई ना का जानती कौन ऐसे तो को आदि कोई घर नहीं करे तो ठीक बा चली कह दे आवत है रास्ते में रुका रहते हम आवतन सब जल्दी जल्दी आ ठीक बा ये कनी सुना हो एक बात सुना देखा के तारा दूध दिन आइले भइल बाटे ठीक ना हां दीदी हमनी जतन जे आलू कोड़े आ जान त आलू ना कोड़े त मोय अगर बारिश हो जाए त मोय सड़ जी खेत में ठीक आ कोई आई ना त कह दी के घरे कोई नहीं खे ठीक बाटे ठीक ना अपन घर के सामान केहू के ना दे जाला कुछ आ घर में अगर बगल आदमी के वाई कहने देखती तो कह दे के बाड़ी एनिए घरे मार केहू नहीं के हम ना दिखाई मुंह अभी ठीक जाई ना आ बढ़िया से घर द्वार देखियो अपन घर के तरह समझी जैसे नहर में रहलो वैसे तारी हटे जाई ना तब आ केहू के सामान कुछ दिया हुआ जान तो बाबूजी बड़ी गरम हुआ ठीक अरे गरम हो जी हां ना दिन के हां ठीक है आया देवर जी तो खाना ना खिया दियो गोल बन के कहा घूमे जातन जाम के कोना दीदी चल गेली 3 दिन से आए बनी जी हमारे तंचो मन नहीं के लागल एको दिन जान से ना बात कहनी अब पता ना पगला कैसे होई कैसे ना होई तनी फोन करके हाल चाल पूछ लेना तो कहीं के देखा हम सनम बेवफा हो गए काहे के सब तरह से तो मोबाइल छिपाए के रखना ताकि पता ना लगे कहीं जाके देखा दिन भर के कैसे लागल रिंग तो जाता हेलो हेलो हाँ करे जान का हो जान कैसन बालो अरे कैसन का बानी तोरा याद में बुरा हाल हो गइल बा हमारे एकदम तारा बारे में सोच सोच के हमार खुद बुरा हाल हो गइल बता रहा बिना ये सुनो ना हम तारा से मिलल चाहता नहीं कैसे मिली कैसे कहीं तारा के हम मुंह मिलल चाहता नहीं जान तो लो बियाह के दिन हम आई रही तोरा दुआरी तक लेकिन हिम्मत ना पड़ल तारा घर में ढुके के तो चल काहे ना गेला अरे मैं भीड़ रहे बहुत हो पता बता हर एक झलक देखे खातिर हमारा आग तरस गल रहला हम सोचनी कब आइबा तू अपन झलक दिखा देबा डोली में चढ़ो से पहले तारा के देखल जात रहनी आ वही दिन कनो तार नंबरवा चेंज हो गइल बाटे तो हमारा के नंबरो ना मिलत लगे तोरा से बात करी आ कहां से नंबर पागुल हो तहार नंबर हमरा के याद ना रही होइए ना सकेला तार मर्दा मोबाइल दिले बा का हां जाए दो तब तो ठीक है बेटा नहीं तो बतियाओ तो ये लेकिन छोड़ो ना हम तारा से मिलल चाहते हैं तो हां अच्छा ठीक बाटे तू आ जा अभी तो हमरा घर पे केहू नहीं खे सही नहीं हां कब ले ना सुन अब सांझ ले जा आलू पड़ा था ना अब सांझे कहीं जा हम जना अच्छा रुको ना एगो मैसा में पाई लगा लेता नहीं ना कि कबो यहाँ से कोनो दिक्कत ना हो ठीक बा ठीक बा लेकिन हां ध्यान से आए आई हो ना तो हम मर्दा आज ही हो ना तो फिर ठीक बटे हां ठीक बा हम जुगाड़ लगा के आओ तनी तू चिंता मत करो ठीक बटे जान ऐसा जुगाड़ लगा के आई ना कोई जानबो करी तो कुछ ना कर पाई ठीक बटे रखा तनी बाय देखो कितना पगला हमरा से प्यार करला मिले खातिर इतना बेचैन रहला हमके पता रहला कि वो हमारे इंतजार करत है जातनी आज ओकरा खातिर उनका बढ़िया बढ़िया खाना बना दी ताकि वो आए से हमारा हाथ से खा कर एकदम खुश हो जाए अभी तो हम जाने नहीं जे सांझी करी हम जा अलग निरंजन तू चिन्हत नहीं कोई ना हम तो एक पल खातिर तारा के ना चिन्नी हां आई जी दूसरे पे का खड़ा बड़ा अब चिन्ह अंदर आवा दिक्कत नहीं क्यों सुन वेशभूषा पकड़ के आई बड़ा ना केहू चढ़बो ना करी देख ले लो ना हमारा जगह सुन वेशभूषा के पूछा मत हम तारा के पहचानी ना पनी बैठा तू सोचल हो ना कोई दिखाई 500 के किने के पड़ल तारा खातिर हां हम जो सही में तारे इतना बड़ा बड़ा बाल हो गल का 2-3 दिन में छोड़ ना बैठा ना और सुनावा हमार तो ठीक है बा लेकिन तारा बिना तंचो मन ना लागत रहला हमार एकदम तारा बिना तो हमरो मन ना लागत हो आ तार में पहले कहीं घूमे खातिर दोस्तों के साथ हमरा क्या पता ना शायद तो देख लेने तो हम चेहरा जुड़ा गई हम देख लेनी ना आपके तो हमरो एकदम दिल के सुकून मिल गेल बाटे
चलिए तो तारा कोनो कष्ट ना देलसन हो। ना जी और कोनो कष्ट ना अर्जुन दिमाग में आइडिया कैसे सोचल ह अरे सोचली है ना कि ना तोरा घरवा गई रही मिले तार माई बाबू मार के कूट कूट के हमारे मन पछवाड़ा बिगाड़ दिल रह जा तो उहे सोचनी कि एजगो आई बता से आई तब तो कोई आई तो हमारी जनबो ना करी। सही कहला हम तो सोचे कि तारे पास दिमागे ना हो लेकिन आज पता लागल कि दिमाग के एकदम तेज है। मैं कुल पास आई याद बा ना समय का जा हमनी के क्लास में पढ़त और का लेकिन तहार से इंटेलिजेंट तो हम न रहनी लेकिन आज हमरो से ज्यादा इंटेलिजेंट यही से ना धोखा दे दलू तो माई बाबू के बात मान लू हमार बात ना मान लू कहत नहीं चल भाग के चल के पागल हो तू अगर माई बाबू के बात ना मानती तो लोग कही कि देख ऐसन बेटी जन्माए से अच्छा बा मार देला अच्छा बा आ तहार बात ना मानती ना तो बेवफा कहती जाए तो का करे के यही तरह हमारा के जिंदगी भर मिलल करिए हमरा के याद कइल करिए बस इतने ना तोरा से आशा बाटे काहे ना कुछ खिएगो माई ना का खेबो बोला तारे का क्या लेके आए का बनइले बा जच्ची का बता अच्छी तरह था तार मन पसंद गाजर का हलवा बनेले बानी चला जा हे में चल चला पता ये पूरा का पास दमा दिया गेला। कोण कोण तुम्हारा हाथ दुखा है ठंडा लग रहा है तो कोट पहन लेने का करी ले चली आज चलो चली अलख निरंजन अरे तो बाबा बन रहा ये गोड़ लगता नहीं बाबा। खुश रहिए बहुत मजा आ गया आपका घर का खाना खा के। हाँ बाबा छोटकी कनिया आइल भी हुए बना प्रणाम बाबा। खुश रहिए जजमान आशीर्वाद दा कि हमार 100 बरिस जी अबे भोले बाबा आपका कल्याण करेंगे। अबे दीदी 5 मिनट भइला तो हम खिया देने खाना काहे साधु रहना इनकरा के निराश कर अल्लाह समझ आ रहा बाबा कुछ दे ले गिरा दे रे देनी है भर पेट खाना बहुत मिल गया बच्चा। हमारा आईने घर तो बहुत हमार घर के दमाग ना दम जगमगा लगल बाबा। ठीक है बच्चा आहो भाग के अब हमनी घरे आई नहीं है। हाँ ऐसा ही याद कीजिएगा तो हम आते रहेंगे। ना ना बाबा बाबा कोनो खाना दिक्कत बढ़िया से खिले सी है ना छोटकी। गाजर का हलवा खिलाई और सब कुछ खिला दी हाँ बहुत ही सहनशीलता ही है जो हमको संसार में कभी खाने को नहीं मिला था वो भी खिला दी। चलिए अच्छा है बाबा। हमार पतो बहुत धन में लक्ष्मी मिला ले एकदम महालक्ष्मी है ये लक्ष्मी नहीं महालक्ष्मी है। पतो चलो कभी। हाँ बढ़िया रा पाए कोई हां हमने ठीक कहले छोटकी साधु साधु के खिया दे जरा ठीक ना। दीदी हम ना बेटा करते रहते लेकिन शराब फिर हम करी रुकरी की बाबा खिया देता ना हम सोचनी ना अरे अरे वो तो भगवान जी बन के आता ना ओ गना तो वो तो मां परीक्षा ले बना मां जाने भला ई कोई के हमनी के नारा नहीं तो ई तो रहले ना घर खिया दे से खाली इतना दे दे ठीक वो छोटकी तू जो हाली हाली जोगी अच्छा बाबा लोग ना में जा ना सब करे घर खानो ना खाना दे भला हमनी घर कैसे खा लेना हम ये कौन ठीक है बाबू तो चली जाओ खाली खाना। अरे आयो लो तक हम रख दे ठीक है बाबा रख दे हम आज खुदा जा वाले रख दे आयो लो राजा खुदा जा रे ठीक है चली पहले खाली भूख लागल है सब ऐसे आलू